हेलो संगवारी हो, जय जोहार। मैं हरव मीता अउ मोर यूट्यूब चैनल सीजी रियल व्लॉग में आप सबके बहुत बहुत स्वागत करत हूँ संगवारी हो। त आज की वीडियो बहुत ही ज़बरदस्त होने वाला है संगवारी हो। आज आप मन ला मैं ह अपन गांव के सैर करवाहूँ संगी हो, हमर गांव के नदिया कछार ला आप मन ला घुमाहूँ। त वीडियो ला पूरा आखिरी तक जरूर देखो संगवारी हो। आप मन घर बैठे मोर गांव के सीन ला देखो संगवारी हो अउ मजा लेवो। बहुत सुघर हे हमर गांव के जो नदिया हे संगवारी हो, त आप मन ला बहुत मजा आही, बहुत संगवारी हो, आप मन ला अच्छा लगही। त चलो देखो हमर गांव के सैर सपाटा ला अउ नदिया किनारा, नदिया कछार ला संगवारी हो। बहुत दिन से सोचत रहेंव संगवारी हो कि मैं ह शूटिंग करे के लिए यहाँ आऊँ, लेकिन बिजी रहत रहेंव संगवारी हो बहुत। त आज संडे के टाइम मिलिस हे संगवारी हो, त बहुत मुश्किल से टाइम निकाल के आए हूँ छोटे से बेबी ला घर में छोड़ के। अउ का हे संगवारी हो, गांव के इलाका में रहिबे, गांव में रहिबे त थोड़ा बहुत शूटिंग करे पर परेशानी होथे संगवारी हो। आप मन देखत हव, एमेर जो मैं शूटिंग करत हव, मेर कोनो आदमी वादमी नहीं है, लेकिन जब आदमी आदमी आथे त संगवारी हो शूटिंग करत बनाए नहीं। आप मन तो जानत हव गांव के माहौल कैसे होथे, त बहुत ज़्यादा मुश्किल होथे संगवारी हो। त आप मन देखव, ये हरे हमर गांव के नदिया कछार, जो आप मन पेड़ पौधा देखत हव, ये हरे आमा के बारी, आमा के बगीचा। यहाँ जो है वो बहुत ज़्यादा आम फलथे संगवारी हो। गर्मी के दिन में बहुत मस्त जबरदस्त सीन रहिथे। त ये है हमर गांव के नदिया संगवारी हो, बहुत बड़े हे संगवारी हो। अउ जब बरसात के मौसम आथे संगवारी हो, तो आप मन जतका भी एमेर जमीन देखत हव, खेत खार देखत हव, यह पूरा लबालब भर जाथे संगवारी हो। अउ हमर गांव जो है वो नदिया के कछार के तीर में है संगवारी हो। बहुत सुघर लगथे संगवारी हो। यहाँ मस्त कोयल गाथे, चिड़िया चहचहाथे संगवारी हो, बहुत मजा आथे, बहुत ही मनोरम दृश्य है संगवारी हो। देखा संगवारी हो, हमर गांव ये हरे हमर गांव के नदी, आप मन ला देखावत हव। जब बाढ़ आथे संगवारी हो, तो जो आप मन देखत हव, ये पूरा डूब जाथे। अउ कभी-कभी जब बाढ़ बहुत ज़्यादा बढ़ जाथे संगवारी हो, तो गांव भी डूबे के कभी-कभी जो है वो मुसीबत आ जाथे संगवारी हो। त आप मन देखत हव, बहुत बड़े नदी हरे ये ह। मैं अपन एक ठो व्लॉग में आप मन ला दिखाए रहे हव, चटवापुरी धाम के नदी करके संगवारी हो। त ये वही नदी हरे जो ह आगे चल के मिले हे सिमगा पुल में। त आप मन देखत हव संगवारी हो, जब ये बरसात के मौसम आथे त पूरा एकदम लबालब भरे रहिथे। अउ खेत खार म अभी जो है रबी फसल बोए के तैयारी होगे संगवारी हो। अउ सुघर राहेर, सरसों, चना, मसूर सब फुले संगवारी हो, सब अपन खेत खार में पानी पलोवत हे। आप मन देख सकत हव, अउ मौसम के नज़ारा ल कतना बढ़िया हे। आप मन देखो, एती बोर वगैरह चलत हे। त संगवारी हो, बहुत अच्छा लगथे जब गांव म निकलबे संगवारी हो, त हरा भरा प्रकृति के बीच में अपन आप ला महसूस करबे त बहुत अच्छा लगथे संगवारी हो। त आप मन देखत हव, ये हरे मोर छोटे से गांव, अउ गांव के जो दृश्य है संगवारी हो, अभी नहीं दिखा सकव, काबर मैं ह बाइक में आहूँ छोटे बेबी ला छोड़ के, ओला फुर्सत से एक आध दिन आप मन ला गांव के सैर करवाहूँ संगवारी हो, अलग व्लॉग में। त आप मन चलो दिखाओ वीडियो ला आगे। त संगवारी हो, आज बर बस अतके ही, मिलथंव अपना अगला वीडियो में संगवारी हो, एक नया रेसिपी के साथ, एक नया व्लॉग के साथ। तब तक जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखहू संगवारी हो। त चलो मिलथंव अगला वीडियो में संगवारी हो।